तो संगवारी हो, नया साल आने वाला है और नया साल में पार्टी करने वाला हो, वो भी जाम छलकावत, तो ये खबर आप मन बर हे। काबर कि आबकारी विभाग ह घर घर पिए अउ पिलाए के लाइसेंस बांटत हे। जी हाँ संगवारी हो, आप मन ह नवा साल म दारू पार्टी कर सकत हव, वो भी मात्र 500 रुपया म लाइसेंस लेके। आप मन ल बता दन कि एमपी के आबकारी विभाग ह शराब प्रेमी मन बर ऑफर निकाले हे कि नवा साल में घर में पियो अउ पिलाओ पार्टी करे बर एक दिन के लाइसेंस देवत हे। एकर बर आबकारी विभाग ह बकायदा लाइसेंस फीस समेत कई विषय ल लेके गाइडलाइन भी जारी करे हे। अउ एमे स्वयं के घर ल लेके सार्वजनिक जगह, मैरिज गार्डन, होटल, रेस्टोरेंट मन ल भी शामिल करे गे हे, जेकर लाइसेंस के फीस भी अलग-अलग राखे गे हे। फिलहाल एमपी के आबकारी विभाग ह 500 रुपया म घर में पियो अउ पिलाओ के ऑफर देवत कहत होही कि इस नए साल में गमों को भुला दो, हर घूंट में खुशियों को सजा दो, जो भी हो बस पीते जाओ, जिंदगी भर का एक जश्न मनाते जाओ, मनाते जाओ। फिलहाल ये पूरा मामला में आप मन के का राय हे, तेला कमेंट में बताओ।